एकर बाद घर जाबो हमन। चल, सब ला जोड़ एक जगह। संगवारी हो, मैं आ गया हूँ सरोना। सरोना में हमारे यहाँ तो संगवारी हो, ये है छोटे छोटे हम। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात। संगवारी हो, आज के ब्लॉग में का कुछ खास रहने वाला है, ये आप मन ला आगे देखे ला मिलही, तो वीडियो ला लास्ट तक देखो और चैनल में बने रहो। और चलो संगवारी हो, एक साथ में आज के ब्लॉग की शुरुआत। संगवारी हो, मैं आ गया हूँ सरोना। सरोना में हमारे यहाँ नोनी है, ओला स्कूल लाने रहे हूँ संगवारी हो। मन के पेपर चलत है, तो सुबह 8 बजे मन के पेपर स्टार्ट होथे, तो वहीं छोड़े बर आए रहे हूँ। अभी ले जाना है, 11 बजे हो गिस हे, ओमन के पेपर टाइम खतम हो गिस संगवारी हो, ओला ले जाना है घर। तो संगवारी हो, ये सरस्वती शिशु मंदिर है। तो संगवारी हो, आ गिन हमर लइका मन। कुणाल, कुणाल का नहीं आइस हे? चलो घर जाबो का? काय खवा? कहाँ? संगवारी हो, ये हमर लइका मन है, और यहाँ ये मन खवा लेवा। घर जाबो हमन। चल, सब ला जोड़, एक जगह रख। ये है रूही। ना गा। चलो संगवारी हो, अब नहाए के बेरा हो चुके हे। मैं आ गया हूँ सरोना ले, सरोना ले रूही मन ला लाने हूँ संगवारी हो, बिना नहाए गे रहे हूँ, है ना। तो तेकर पर से अभी चलो नहाए के तैयारी करथन और चलो नहाथन संगवारी, तहन आप सब चलो। संगवारी हो, हमार पानी तो भर चुके हे, मौसम घला ठंडा करे हे संगवारी हो, नहाए के मन घला नहीं करत हे, लेकिन नहाना तो जरूरी है ना। अब कहते हैं, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार। संगवारी हो, ये हरे हमर माँ, जे मन ह अपन हाथ से झाड़ू बनावत हे संगवारी हो। आप मन दहन ये सब बनाथे कि नहीं बनावे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ये मन एक साथ बैठ के इसने बनावत हे। आजकल ठंड लगत हे ना, तो कहीं आना जाना नहीं होवत हे, तो वही बनावत। संगवारी हो, अब मिलात हूँ हमार घर के छोटे छोटे मेहमान मन। तो संगवारी हो, ये है छोटे छोटे हमार घर के नया नया मेहमान, जेमन ला हो गिस हे संगवारी हो 2 दिन। 2 दिन पहले मन आए रहिन, मस्त खेलत हे संगवारी हो, देख सकत हो आप। संगवारी हो, शाम के समय हो गए, शाम के समय में मैं करत रहे हूँ संगवारी हो, हमार दुकान वाला शटर है, वो पेंट नहीं होइस, तो मैं जो है प्राइमर पेंट करत रहे हूँ। आप सब झन ला दिखाऊँ, अधूरा है लेकिन दिखाए के प्रयास करूँ संगवारी। संगवारी हो, ये है शटर, शटर ला मैं पेंट करत रहे हूँ, लेकिन ये क्या चिकना के वजह से थोड़ा सा अभी आधा आधा दिखत है। एला एक बार और पेंट करना है, एधान अधूरा छोड़ दे संगवारी हो, देख सकत हो। पूरा कंप्लीट होही तहान एक बार आप मन ला फिर से दिखाहूँ। तहीं मोला बइहा बनाए, बनाए दीवाना, तहीं संगवारी हो, शाम के समय ये खाना हमर बनत हे संगवारी हो। सब्जी में है गोभी, आलू और भांटा। आप देख सकते हो। ये छोटे से वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर दो संगवारी हो, और चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला ये तरीके का ब्लॉग लगातार देखे ला मिलत हे संगवारी हो। चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यही अंत करथन और मिलथन अगली वीडियो में। तब तक के लिए जय हिंद।